आज्ञा अरे तो सातानी कोठी अछि कि खंडारे डाकी देबे नाଇଁ ନାଇଁ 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 ଶୁଣ मते खोजिले कहबो मु ये फाटक पाख रास्ता बाबू मार आगीबे चुप जा कहली शांतानी चुप कहला शांतानी जा जा तेतरी का भारी जा बाबू हे जेबे काबू कला मते मो घरे मोहरी हारी जा चंद्रमणि तू मरी जा बाबू हे जेबे काबू कला मते मो घरे मोहरी हारी जा चंद्रमणि तू मरी जा बसितिली जेबे दिने पेदिरे होई मु बरर हुकुम केते बरर केते खातर दांतनी कोटी ता बाप करिथिला कन्यादान किए बान जाने कुह बरश्रेष्ठ कन्या न्यून अरे आज से कन्या मोहरी भाई जा मोह घरे मते हुकुम करूची बसी जा उड़ी जा चली जा रही जा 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 एई तो नमूना एई माने ले गोटिए गोटिए भारी जा विधाता तू मरी जा बसी बसी आउ केते बा करिबी विलाप करे बेटी के शास्त्रीय संगीत आलाप सारे गामा पादानी सा सारे गामा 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 सारे सारे झारे झारे कौन झारे लुह झारे झर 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 झरी जा झरी जा झर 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 झरी जा एया पीर जेते लुह पानी सब झरी जा बाबू हे जेबे काबू कल मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा मरिए संसार तरी जा ए कांदु छ आगो कांदु छ ना नुआ फांदी के फांदु छ कांदुनी की फांदुनी करम को सुधा निंदुनी ना कांदु छ जेबी ना फांदु छ जेबी ना कांदु छ जेबी ना फांदु छ जेबी गो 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 सो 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 थरी उठे किया कली जा कुह पचारु छी तम भारी जा कुह पचारु छी तम भारी जा हुकुम करिछ जारी करिछि ता घर कणे बसिबी बसिबता घर काई दिबी नाही जीवनी ता बसी बसी 2 घंटा बसी त गलाणी घंटा आको बसी 2 घंटा बसी त गलाणी घंटा जीवते बेबुली 2 मिनिट खेराई बालागी ओ घंटा पीठी सामन रास्ता रे मु चालू थीबी ताल मुह पारी बुल्लू थीबी चालू चाली मु जिबी नाही बोलो भूली मु जिबी नाही हुकुम महारा मु मानी थीबी 10 कदम मारे मु रही थीबी कपट फंकारे मु दिसु थीबी गोला खंकारीले कासु थीबी 2 मिनिट बादे मु फेरी आसी गंभीर भीतरे थीबी बसी हो जा चली एक 2 3 4 5 6 7 8 9 10 बस सेई 10 हाँ सही 10 अमय द्वार मुरु हाँ द्वार मोरू ए पाके 10 से पाके 10 10 से पाके 10 10 से पाके 10
एपटे 10 सेपटे 10 10 पादियार बेड़ी पड़ी अछि को गड़ी पाटा खसिबु खस एपटे 10 सेपटे 10 एपटे 10 सेपटे 10 पाद चालू अछि 10 कदम ओ बाट फांकरे चाहि जम 10 कदम रु 11 होइले पुणी से गंभीर भीतर बस एपटे 10 सेपटे 10 एपटे 10 सेपटे 10 कदम कदम बढ़ी जा तकदीर टिके लड़ई जा कटक सहरे घरटा भीतरे अटक रहिब पुरुष एपटे 10 सेपटे 10 एपटे 10 सेपटे 10 बाबू। सेपटे 10 बाबू ये बाबू ओमो ସେଇ ओमो ଚିହ୍ନିକି ପାରୁନ ବୁଝିକି ପାରୁନ କି ସତେ ଜାଣି ଅଜାଡ଼ିଛି କେତେ ତମ ଗିଲାସରେ ସୋଡ଼ା ବୋତଲରୁ ପାଣିରେ ମୋର ନାଁଟି ନୌକା ମୁଁ ତ ସେଇ ଭଦ୍ରକିଆ ଟୋକା ହେ ମୋର ନାଁଟି ନୌକା अरे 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 हाँ अरे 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 चिन्हिली तू से फटक नौका कदमे एठिनु बेदमय दिनी आखि गिला गिला धोकारे केणे जाउछु बुली किबा आसिलु कि बाट भूली रे केणे जाउछु बुली ମତେ ପରା ପଠେଇଚିନି पठिचनी ହଁ किए ସେଇ किए ସେଇ ମ किए ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାୟୁ ସୁମାନ ତାରା पुष्पंतरा हाँ हैं हाँ हाँ कब बट फंकारे मुदी सुदीवी गाल फंकारिले मुका सुदीवी ये मिनटी बादे मुपेरी आसी गंभीर भीतरे मुथी पी बसी हाँ ବାବୁ बाबू इने काबू ଇଏ ପୁଣି କୋଉ ତାରା तोरा नोरे जांजी करा अरे बाबू नोका ଖାଇଯିବି କି ଧୋକା अरे सी बरा नो थला कलकत्ता जाइथला ବାବୁ ଫେରିଲାଣି हेलनी ହଁ सेई ସେଇ ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାୟୁ ସୁମାନ ତାରା ଫେରିଲାଣି ବୋଲି ବିଗୁଡ଼ି ଜଳୁଛି ତେଲେଙ୍ଗା ବଜାର ସାରା गे ବାବୁ ଆସ ଝଟକି ତମ ବାଟ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି ହେ ବାବୁ ଆସ ଝଟକି ଚିଠି ଦେଇଛନ୍ତି ନାଲିଆ କାଗଜେ ଶାଗୁଆ ଗାଳିରେ ଛପା ଝିଙ୍କି ଦେଇଛନ୍ତି ଲଫାପା ଉପରେ କେତକୀୟ ତୋର ଠୋପା ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି ବାସି ଉଠିଲାଣି ମୋ ପାଟିକି ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି हाय हाय केते मते प्रेम करे केते सुख पाए कि चिठी लिखिछि है पढ़े हे प्राण बांधेब हे चंद्रमा देव चिठी जुहार देव पकाइले राण मोर जीव जीवन जीव जीवन मुना चंद्रमणि श्रद्धार लिखिछि चंद्रमाधव ବାବୁ ଆସ ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ପରା କହିଚିନି किस ବସିଲା ଥାନରୁ ଉଠାଇ ଆଣିବୁ ଉଠି ନ ପାରିଲେ ଝିଙ୍କି ଝିଙ୍କି ଉଠେଇବୁ ସେ ମୋ ଜୀବ ଜୀବନ ନାଇଁ ରେ ନକା 10 ପାଦିଆରେ ବେଳି ପଡିଛି ଯିବି କେମିତି ତା ନହେଲେ ଉସ୍ମାନ ଭାଇ ଡାକିବ ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବାବୁ ନ ଯିବେ ନା ହଁ हाँ ଆଁ? ହଁ ହଁ कब बट फंकारे ମୁଁ ଦିଶୁଥିବି गाल फंकारिले ମୁଁ କାଶୁଥିବି ये मिनटी बादे ମୁଁ ଫେରି ଆସି गंभीर भीतरे ମୁଁ ଯିବି ବସି हाँ ନକା ବାବୁ ତୁ ଯା ଆଉ ତମେ ଯିବି ନିଶ୍ଚୟ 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 ଆଗ ଆଗ ଶୁଣୁଛ
आगो काहीं गल केणे रही गल केणे आसीब कि टिके आसीब कि धंदारे अछ कि धंदारे अछ नाउ मंदारे कि पानी दउछ एपटे अछ कि सेपटे अछ काम छाड़ी टिके आसीब कि आगो आसीब कि टिके आसीब कि मला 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 अकाले नाही की सकाळे नाही उज्जैनी भाऊची जमुना नाही अकाले नाही की सकाळे नाही उज्जैनी भाऊची जमुना नाही पडत पती आसिलेरी मे 5000 गणी बकी आगो गणी बकी टिके शुणिब कि टिके शुणिब कि ए ए ओ ए भारी कष्ट কষ্ট भारी बता কথা কি কথা मुंड बता पेट बता छाती बता वांती बता বুঝিগলি बुझिगली বুঝিগলি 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 এ পারক পড় বুঝিগলি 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 এ পারক পড় বুঝিগলি ওঠুকি ডাক দিলানি কলানি কি ভাই মন হেলানি কাউলি তলে পড়িব পুনি যাই এনু হে রোগ কারুচি যোগ বুঝিগলি সবু চকর সবু ঠিকর বুঝিগলি भूल बुझिच দিমাস হেলা ভলরে থিল মোসন কুহামনি ହଁ ତ নিশা পানির মনু ফুটাই পাট কুচিলি আনি ହଁ এনু আপন্দি তার সাদি বুঝিগলি তুমকু ভাল গম্ভীর কর বুঝিগলি ଆଗ ଓଲଟା ବୁଝିଛ সতে ମୋର ବିଛା ରାଶି ହଁ ତ ବୃଷକୁ ଶନି ଚଳିଆ ସେଇଠୁ ମୋର ଶନି ସପ୍ତା ତାହେଲେ ଭାରି ଅଶୁଭ କିଏ କହିଲା ପଡି ରଖନେ ଆସିଥିଲେ ହଁ ଖଡ଼ିରତ୍ନେ କହିଲି କି ହଁ ତ ଭୁଲ କହିଲି ତାକୁ କୁହେ ସେ ତ ଆଣ୍ଠୁ କୁଡ଼ା ଆମ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା ଠିକଟା କ'ଣ ତାଙ୍କ ଚାକର ଟୋକା ଚିଠି ଆଣିଥିଲା ହଁ କାଇଁ ଦେଖି ହେ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା କ'ଣ ହେଇଛି କହ ଚିଠି ନୁହେଁ ଚିଠା ଚିଠା ଖଡ଼ିରତ୍ନଙ୍କ ଚିଠା ହଁ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ ବାବୁ ଚନ୍ଦ୍ରମଣି ଶୁଣ ଚେତାବନୀ ଘୋଟିଲାଣି ଶନି ସପ୍ତା ରୋଗ ବ୍ୟାଧି ସବୁ ତଣ୍ଟି ଚିପିଲେଣି ପୁରିବନି 2 ହପ୍ତା ହାଲୋ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଟି ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ଟଙ୍କା ଖରଚକୁ ନାହିଁ ଡର ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ନାଇଁ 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 ଖର୍ଚ୍ଚକୁ ଡର ନାହିଁ କୁହ କି କର୍ମ କି ଧର୍ମ ଚାଞ୍ଚରା ବିଛାଇ ଏ କଣା ଘରେ ଧାରଣା ଦେଇ ଶୋଇବ ଦିଅଙ୍କ ନାଁରେ ଟଙ୍କା ଥଳିଟିଏ ତକିଆ ତଳେ ଥୋଇବ ରାତି ଯିବ ଗଡ଼ି ତୁମେ ଥିବ ପରି କଳାହାର ନାହିଁ ଜଳାହାର ନାହିଁ ଖାରା ଉପାସେ ରହିବ ଆହା ତମେ ଶୁଅ ମୁଁ ଜଗି ବସିଥିବି ନାହିଁ ନାହିଁ ତୁମେ ସୁଲୋଚନା ଦେଇ ଏ ଘରେ ରହିବ ନାହିଁ ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଧାରଣା ବେଳରେ ବଢ଼ିବ ନାହିଁ ତ ତିରିଲା ଲୋକର ଛାଇ ଏ ତ ଦେବ ଆଜ୍ଞା ମହାଦେବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନ ପାଳିଲେ ଧାରଣା ବିଗଡ଼ ସୁଫଳ ମିଳିବ ନାହିଁ ଯେତେ ଅଛି ତୁମ ରୋଗ ବୈରାଗ ସବୁ ମତେ ଦିଅ ଝାଡ଼ି ବଳୁ ନାହିଁ ମନ ସେ ଘରେ ରହିବି ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ହଉ ଖାଇବୁ ଯା ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ପଠାଇ ଦେଉଛି ମକର ହାତରେ ସିନ୍ଧୁ ଘରୁ ଟଙ୍କା କାଢ଼ି
आज्ञा अरे मकरा बाबू आज्ञा पक्का चांचरा बाबू आज्ञा पिछा चादर बाबू आज्ञा पिठा कमल बाबू आज्ञा एबे सुवंतु बाबू आज्ञा डीजे हुवंतु बाबू आज्ञा एबे सुवंतु बाबू आज्ञा डीजे हुवंतु बाबू आज्ञा मकरा तू हेलु पागल मु नुहे तू मकुराम सुओ एठी घोड़ी होई कमल मकरा तू हेलु पागल मु नुहे तू मकुराम सुओ एठी घोड़ी होई कमल मकरा तू हेलु पागल आज्ञा आज्ञा परा देबे धारणा मा करुछंती पारणा मा जानी तोर सिंहर दुराणी मु गोटाए पेट पिया छागल मकरा तू हेलु पागल आज्ञा परा कौन परा ठाकुरଙ୍କ नाम ଭଜିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ରଖିବେ मुंड तले नुहे पकेटे रखिबी तू शोइबु मुहि गस्तरे दिबी सांताणी तोर भगिए उठिब किए से धरिला भालु लांगुड़ मकरा तू हेलु पागल मकरा बाबू चुप ନାଇଁ कांचो कांगिले किए वो मकु चांक चंद्र की सेथिरे भूलिब कांदिले किए वो मकु चांक चंद्र की सेथिरे भूलिब सपत चाबुकु माड़ारे किछि चमड़ा छाड़िब ଆପଣ ଚାଲିବେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ମା ଦେବେ ଝାଡୁ ପାହାର ଏ କୁଳ ଯେ କୁଳ କି କୁଳ ହରେ ଏ ବି ଭଲା ମୁଇ କାହାର आरे मकरा କଥା ହବ ବଡ ନାକରା कहूतिलु परा जीवु मामु घर ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର कहूतिलु परा जीवु मामु घर ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର बाटा खर्च देबे जथा किणी देबी ने एबे 4 टंका ମୁଣ୍ଡ ତଳେ ଝାଡୁ ରଖି ମୁଁ ଶୋଇବି ଟଙ୍କା କଲା ମୁଁ ହବ ମୁଣ୍ଡା कमल घोड़ेइबे गे सोई जा କି କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା कमल घोड़ेइबे गे सोई जा କି କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା ହଁ ନ କହିବୁ ନାହିଁ ସେ କଥା ସହାଇ ମୋର ବାଟେ ବାଟେ ଖସିଲି ମୁଁ ଏବେ ଜୟ ଉସୁମାନ ଭାଇ ଜୟ ଉସୁମାନ ଭାଇ हे प्रभु धवलेश्वर हे प्रभु अमरेश्वर लंडा देवल प्रभु हे गड़गड़िया ठाकुर बेलपत्र चढ़ेबी नक्षत्र बढ़ेबी बेढ़ाविधि गढ़ेबी तांको देह भल कर तांको देह भल कर कहिथिले छाई पड़िब नाही संज गड़ी राति गलानी होई रातिरे काहू आसिब छाई कि कष्टे अछंती देखिमु जाई सकाळ पहरु नाही आहार पाद तले तुम कली जुहार धके पड़छ हाथ को जोड़ी गोड़ कन्ना टिके दउछि मोड़ी ये कोणिला साउलिया पाद कुआडे गला गोछा गोछा सिरा काऊ आइला कोह काहा देह भला सही बोलो दैव धारणा रे सोई भल मणिषटा के मन्ते होई बोलो दैव साउलिया पाद से
ଚମକୁଛ ଫୁଲ ଫୁଲା ଗାଲ ଟାକୁଆ ହେଲାଣି ପେଟଟା ଟୁମୁକା ଛାତି ବସିଲାଣି ଆଉ କିସ ରେଶମ ପରିକା କେରି କେରି କେଶ ফাঁসিয়া জীবে হইব দইব আগো কথা কহুন কি কম্বল কাঢ়ুনা এ হে ভগবান আলো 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 নিশ নিশ কাই নিশ তো নাই বাবুকা নিশ কোন ঝড়ি পড়লা কি কলা মুচু মুচু শান্তি আনিস ঝড়ি তো গলানি খাইবি মুবিস অতর মখাই কেতে সাউরিছি কসরা দিছিলে কলপ বলিছি নিশ নাহি তুছ মফুন মুহকু পোস্তিরি ভলা চাইব দইব शांताणी কিয়ে कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊची भई कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊची भई कांद नाही शांताणी गो बाबूंकर निश तांक नाक तळे बाबूंकर निश तांक नाक तळे मोर नाक तळे तांकर भूमि कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊची भई कांद नाही शांताणी गो হইরে মকরা তু ହଁ शांताणी ମୁଁ তু ମୁଁ তু ମୁଁ ডাকুনি খিয়া মকরা হেলু তু এড়ে বগরা তো পাদ ধরি মু পুনি কলি জুহার কলি কেতে মোড়া ঘসা দো চুমুরু কি হসা কলি কেতে মোড়া ঘসা দো চুমুরু কি হসা চাখিবু কেবেতে মিঠা ছাটু পাহাড় ଖାଇଲେ ଝାଡୁ ପାହାର କରିବି ପାଟି ହାଲଳ ଖାଇଲେ ଝାଡୁ ପାହାର କରିବି ପାଟି ହାଲଳ ଜାଣିବେ ସାହି ଲୋକେ କିଏ ପନିନ୍ଦା କି ସାହିରୁ ଆର ସାହି ଜାଣିବେ ସାହି କେ ସାହିରୁ ଆର ସାହି ଜାଣିବେ ସାହି କେ ସାହି କହୁନି ମାଥା ତାଳି କାହାକୁ ନିନ୍ଦା অহমতি সত করি খিলা এঠি টঙ্কা ধরি অহমতি সত করি খিলা এঠি টঙ্কা ধরি বাবু নাহি টঙ্কা নাহি কিবা রহস্য পকেটে পুরেই টঙ্কা বাবু চালিলে সড়কা পকেটে পুরেই টঙ্কা বাবু চালিলে সড়কা হুকুম পাରୁଛି ଏଠି ମକରା ଦାସ হও তু যা তো কামরে ମୋ କାମ ତ ଏଇ ଘରେ ଶୋଇବି তু নুহে মু শোইবি ଆପଣ ଶୋଇବେ হ্যাঁ ଖମଳ ଗଡ଼ିବେ হ্যাঁ ନାଇଁ ମା মকরা କଥା ହେଇଯାଉଛି ବଡ ନାକରା কহুথিলু জীবু বলি শ্বশুর ঘরকু বুলি কহুথিলু জীবু বলি শ্বশুর ঘরকু বুলি ଟଙ୍କା କାହିଁ ଶାଢ଼ୀ ପାଇଁ କିଣିବି ଖଜା এ পাঁচটা টঙ্কা নেই রস ঘরে শুয়া যাই এ পাঁচটা টঙ্কা নেই রস ঘরে শুয়া যাই হরি বল বাবু ଆସି ଦେଖନ୍ତୁ ମଜା এক পয়সার মদ কিনে বুঝলি এক পয়সার মদ কিনে খেয়েছিলাম ছুটি জনে আধ পয়সার পটল কিনে করেছিলাম ভাজা পাটলে টলে টলে আমার সেই তো কেমন মজা টলে
ଲେଟ ଆମ मकरा बाबा मकरा भाई मकरू उठ बाबा उठ राति पाई लाणी भाती बोले संज गड़ी है लाणी राती छाड़ मकु से जसुपति संज गड़ी है लाणी राती छाड़ मकु से जसुपति आउ किया सोई छु बेटा रे कमल घोड़ी बाबू तोर आसिलानी दे निश कुमोड़ी देख मोर रसिक ठाणी पेट पूरा बोतल पानी मुदी चिटाणी जल मटल पाद सुन मोर हाकुटी नाग काई गला साताली तोर गुठुणी हाथी ताकू जवाब देवी मु बुलाई छाती संज गड़ी लाड़ी रती ए जो बाबू से जसुपति तेरे मगुरु एंड चुप से हूं मान तो सांता नहीं बोलो अच्छी हैं अच्छी अबे ताऊ बे क्या बोलवा तारी हिम्मत है तो सामने को हंसो हाँ हंसो आता नहीं जाओ डरके आजी है ही जाऊ हाथा हाथी पाही जाऊ राती मो सादी उस्मान तारा ओ कोटा कोटी मुंड पछे पटा पटी मो सादी उस्मान तारा से मुक्ति पारा भारी पारा देखा से ही मुदु बसोरा रे झाड़ कहीं खसखसलानी हेले हौ बझाड़ पहाड़ हेले हेबी घर बहार हेले गौ से छाड़ पथर गले जाऊ से का बाप घर हौ त्रेजेरी टालू उठ माल तला मो सादी उस्मान तारा से मुक्ति पारा भारी पारा देखा से ही मुक्ति बसरा କାହିଁ କରେ ମଙ୍କୁ ସରୁବେଳେ ଖଣ୍ଡି ଘାସ ମତେ ଡରଉଛୁ ମୁଁ ଡରି କାଳେ ଆଜି ଗଲେ କାଲି ଯିବି ପୁଣି ଯିବି ରୋଜ ଯିବି ଟଙ୍କା ଦେବି ସୁନା ଦେବି ମାଗି ମତ ଦେବି ମୋ ସାଦି ଉସ୍ମାନ ତାରା ନୀଳ ଗଗନର ତାରା ଦିନ ଦିପହର ତାରା ପାହାନ୍ତିଆ କୁମ ତାରା ସଞ୍ଜ ଆକାଶର ତାରା ମୋ ସାଦି ଉସ୍ମାନ ତାରା ସେ ମୋ ପ୍ରୀତି ପାରା ଭାରି ପାରା ଜାଣିଲେ ମକରାନ କଣ ଆଜି ସେ ମତେ ଖାଇବାକୁ ଦେଲା ଶୁଣିବୁ ମହୁଲି ସାଥିରେ ଚାଉଳି ମିଶେ ଦେଲା ଟିକେ ନାଲି ରଙ୍ଗ ଫେଣ୍ଟି ଦେଲା ଯେବେ ଖଣ୍ଡି ଗିଲେ ଉଠିଲା ଜଳ ତରଙ୍ଗ ଗୋରା ଗୋରା ତାର ରଙ୍ଗ ଆଖି ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ଢଙ୍ଗ ଗୋରା ଗୋରା ତାର ରଙ୍ଗ ଆଖି ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ରଙ୍ଗ ଓଠ ପାଚିଲା ନା ରଙ୍ଗ ଗାଡ଼ି ଛାଡ଼ିଲା ବାରଙ୍ଗ ମୋ ସାଦି ଉସ୍ମାନ ତାରା ମୋ ସାଦି ଉସ୍ମାନ ତାରା ସେ ମୋ ପ୍ରୀତି ପାରା ଭାରି ପାରା ଆଉ ତ ସାନ୍ତାଣୀ ଛି ଥୁ ଇଏ ମତେ ସେ କଣ ବୁଝିବ ବାହା ବାହା ଭାରି ମଜେଦାର ବାହା ବାହା ଭାରି ମଜେଦାର ବାହା ବାହା ଭାରି ମଜେଦାର ବାହା ବାହା ଭାରି ମଜେଦାର ମଦ ଗଞ୍ଜା ଗୁଣ
तो समझदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार साताणी तोर काठ गोड़ा साही माटी कंडेई रे माटी कंडेई नाक काटी नाक हाथे देई ताकू देली भंडेई रे देली भंडेई ना सुलोचना सोलो बिड़ा ताए पानी रे भासे उस्मान तारा आकाश परी से मोमन रसे सिए आउ ये छी थू काहे रानी काहे चंदर काड़ी काहे मदा काहे पइड़ा पानी ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा उस्मान तारा काबुली हीरा सिजाई खुआए डबल अंडा वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार चाकिटी बजिए ए मजा धरे सेई करी पारे कला कु धला साताणी तोर गाधोई गला साताणी तोर गाधोई गला चाकिटी भला ताबो बसला कौन हेला मो बापा तो सळा हैं तमे काई गले झाडू मकरा माटी कंडी तेली भडी मारुच आंधी तरा संजय तरा झाड़ू रे नासलो चना कोळथ चना ताऊ उस्मान तारा काबुली हीरा हेला अथर मंडा डबल अंडा बाड़ी गाटुची मुसलो बीरा से गळार केमिति लागुची झाडू तार मरिगले मदुआ गंज परघर पसा छाड़ीगला निशा उठ ओ छटा निया पाउछ त जहा गिलुछ ता संगे पुनी छटा गालुछ अरे मकरा शांतानी इकड़ झाड़ पार हाँ रे मकरा के जानी काहे कहू तो नांती कथा झाड़ू पहाड़ रे बुड़की गलानी चेता मकरा शांतानी कुसुम पानी तो आनो की ताको दिए गाधोई से जो बिछेई दे पलंगे टिके पड़ो तू सोई घसी देवी फूला जागारी धीरे धीरे मलम छा पानी लुचि छानिबो टिके करी नरम जाउची मां जाउची हेती टिके चाहिलो चाहिए हाँ ए ओ पर चाचुड़ी बुढ़ा नहीं ଆଉ ଛାଞ୍ଚୁଣି ନାହିଁ नहीं ଭଲ କଣ ଭଲ ତେମେ ଭଲ ମୁଁ ଭଲ ସବୁ ଭଲ ପାଦ ତଳି ରାଗ ତୁମରି କଲି ରଖି ଜୁହାର ପାଦ ରଖି ମୋର ମଥାରେ ବିକ୍ରମ ଦୋଷ ମୋହର ए गाड़ी वाला ଯିବୁ ଯିବା କୋଉଠିକି ବୁଲି ସହର ବୁଲି କଟକ ସହର ବାବୁ ମଜିବେ ବୁଲି କଟକ ସହର ବୁଲି ରେ ଚଢି ଘୋଡ଼ା ଗାଡ଼ି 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 ବାବୁ ମଜିବେ ବୁଲି କଟକ ସହର ବୁଲି ରେ ଚଢି ଘୋଡ଼ା ଗାଡ଼ି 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 କାଠ ଯୋଡ଼ି ବନ୍ଧ ମହାନଦୀ ବନ୍ଧ ମଣିଷ ଛକ ରାଣୀ ହାଟ ଛକ ଚାନ୍ଦିନୀ ଚୌକ ନିମି ଚୌଡ଼ି ସେପଟେ ତେଲେଙ୍ଗା ବଜାର ଛାଡ଼ି ରାଜା ବଗିଚା ବାଦାମ ବାଡ଼ି ମଝିରେ ଚାଲିବ ବାବୁଙ୍କ ଗାଡ଼ି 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 अरे बाबू मस्जिद भूली कटक शहर भूली रे चढ़ी घोड़ा गाड़ी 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 गाड़ी
ଏଠିକା ମକର ଗାଡ଼ି ଆଣିଲାଣି। କଟକ ସହର ବୁଲିଯିବା। ହଁ ଆସ। ନା କାହିଁକି? ମୋ ଲାଗି କଟକ ବାଟ ମୋନା ସୁଲୋଚନା ଛାଞ୍ଚୁଣି ମୁଖାକୁ ବାରେ ମୋନା ସୁଲୋଚନା ପରିହାସ କରନାହିଁ ମତେ, ଦିଅ ନାହିଁ ଲାଜ। ମରଣ ସନ୍ତୋଷ କରିବ ପଡ଼ିକି, ଭିତରେ ଜୀବନ ଯା। ନାହିଁ ନାହିଁ ଏ କଥା ଶୁଭନା ସୁଲୋଚନା ପିତଳକୁ କଲା ତମେ ସୁନା ସୁଲୋଚନା ବନ୍ଧୁ ମିଳେ ବସି ମିଠା ହସ ହସି କହୁଥିଲେ ଶ୍ୟାମ ଧନ ତୁମ ଆବିଷ୍କାର ଏ ଛାଞ୍ଚୁଳି ମୁଠା ତମେ ବିସିନ ପିଟିଣ୍ଟ ଫିଟିଣ୍ଟ କିଛି ନାହିଁ ମତେ ଜଣା। ତୁମ ଭଲ ଛଡ଼ା କିଛି ନାହିଁ ମତେ ଜଣା। ଆମ ଭଲେ ଖାଲି ସଂସାର ଚଳେ କି ଯଦି ଆଉ କେହି ସ୍ୱାମୀ କପାଳ ଦୁର୍ଯୋଗ ଭୋଗନ୍ତି ଏ ରୋଗ ହୁଅନ୍ତି ବିପଥଗାମୀ ତାଙ୍କ ଶ୍ରୀମତୀଙ୍କୁ ନିବେଦନ ମୋରେନା ତୁମ ପରି ହୋଇ ସମାଜନି ସୁଲୋଚନା ଚଳାନ୍ତୁ କେତେଣ୍ଡ ମେବି ସିନି ସେ ବିରଙ୍ଗନା ତେବେ ସିନା ସବୁ ସ୍ୱାମୀ ତେବେ ଖାନ୍ତି ସୁନା। Thank you for watching. Bye bye.